सपना अइसन तो लागत रहिस हे, 99% आ गिस। अच्छा। हाँ। तो 1% कहाँ कमी हो गे 100 में 100 आए बर? हिंदी अउ इंग्लिश में ही बस 3-3 मार्क्स कटिस हे, तहाँ बाकी सब में 100 में 100 आइस हे। ऐसे? हाँ। मोर संग में बैठे हवे कक्षा 10वीं के टॉपर संध्या नायक बहिनी हा, और ये मन हा पूरा प्रदेश में पहला स्थान प्राप्त करे हे। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, ये बार जो है कक्षा 10वीं में संयुक्त रूप से तीन झन मन हा जो है टॉप करे हे, पहला नंबर आए हे। एक है संध्या नायक जो हमर बीच में हवे, परी रानी जो है हवे, और अंशुल शर्मा हवे। तो ये तीनों झन मन हा जो है पहला नंबर आए हे। और मैं अभी संध्या नायक के पास आबो, गोठ बात करहूँ मैं हा, आखिर ये मन कैसे टाइप के जो है पढ़ाई लिखाई करिस हे कि इतना नंबर आइस हे इंखर मन के, और 99% आए हे संगवारी हो। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, 1% बस चुक गे रहिस इंखर, चुक गे हवे। और कैसे टाइप के इंखर मन के पूरा पढ़ाई लिखाई के जर्नी रहिस हे, सफर रहिस हे, ओला सब हमन ह जानबो। तो बने रहो हमर ये गोठ बात में, इंटरव्यू में। सबले पहली तो गाड़ा गाड़ा बधाई हे बहिनी, पूरा प्रदेश में पहला स्थान प्राप्त करे हो। धन्यवाद सर। कैसे हो? बढ़िया। बढ़िया? हाँ। का साग खाए हो आज? आज ला आलू तरे खाए हन। अच्छा, ये जब नतीजा आइस हे, नतीजा जे दिन आइस हे 29 अप्रैल के, हाँ। 2:30 बजे आने वाला रहिस हे, हाँ। 3:30 बजे के बाद आइस हे, हाँ। त 1 घंटा लेट से आइस हे, कैसे लगत रहिस ओ समय? थोड़ा लेट हो गे रहिस त? लेट हो गे रहिस तो पूरा कहाँ रिजल्ट कैसे नहीं आथे करके लागत रहिस हे। तहाँ मैं न्यूज़ में देखेन तो सबले पहली नाम मोर ला देखेन, तहाँ मोला कड़ी कुन शॉक घलो लागिस कि मैं पहला नंबर में पूरा देखेन तो। और रिकॉर्ड, हमर स्कूल के रिकॉर्ड रहिस कि छठवां सातवां रैंक मैक्सिमम उठी के आए। हाँ, तो पहली नंबर में मोर नाम ला देखेन तो मोला बहुत अच्छा घलो लागिस। सपना सन थोड़े लगत रहिस हे कि पूरा विश्वास रहिस हे? सपना अइसन तो लागत रहिस हे, 99% आ गिस। अच्छा। हाँ। तो 1% कहाँ कमी हो गे 100 में 100 आए बर? हिंदी अउ इंग्लिश में ही बस 3-3 मार्क्स कटिस हे, तहाँ बाकी सब में 100 में 100 आइस हे। ऐसे? हाँ। का राज हे एकदम ये इतना अच्छा नंबर लाए के, 100-100 नंबर ला हो, 100 में 100? कैसे टाइप के पढ़ाई लिखाई करत रहे हो आप मन? का कुछ मूल मंत्र हे, बताओ भाई। हमन पहले 9 बजे ले लेके 4 बजे तक एकलव्य इंग्लिश स्कूल अर्जुंदा जान, तहाँ ओकर बाद घर आके एको घंटा रेस्ट करन, तहाँ ओकर बाद 2 से 3 घंटा सेल्फ स्टडी करों। और हमर स्कूल में घलो छुट्टी के टाइम में घलो ऑनलाइन क्लास लें और टीचर मन घलो बढ़िया फोकस करें। अच्छा। हाँ। और रूल्स रेगुलेशन का हे वहाँ के? वहाँ के रूल्स रेगुलेशन इंग्लिश में ही बात करना होथे। और खाना पीना शेयर नहीं करना और ऑनलाइन क्लास ज्वाइन करना रथे और अच्छे से फोकस करना रथे पढ़ाई लिखाई में। तो कत्ते घंटा पढ़त रहे हो पूरा दिन और रात मिला के? पूरा दिन रात मिला के 2 से 3 घंटा ही पढ़ों। बस? हाँ, सेल्फ स्टडी। और स्कूल में तहाँ टाइम हर होय। अच्छा, और कोचिंग जात रहे हो कि नहीं? कोचिंग नहीं जात रहेन। अच्छा, कई झन मन तो 10 घंटा, 12 घंटा पढ़थन अइसे कथे, त ते 3-4 घंटा, 2-3 घंटा पढ़े हो कथस। तो 10 घंटा, 12 घंटा जरूरी नहीं होय पढ़ाई करे बर, फोकस करके अगर ते पढ़ाई करबे तो अच्छा नंबर ला सकथस। तो रात में ज्यादा पढ़त रहे हो कि दिन में, सुबह? रात में, सुबह कड़ी कुन पढ़े में प्रॉब्लम होथे, रात के ही पढ़थों। अच्छा। हाँ। कौन से विषय एकदम पसंद हे? गणित ज्यादा पसंद हे। गणित? हाँ। अच्छा, तो आगे चल के गणित विषय लेके फिर 11वीं पढ़ो? हव। हाँ, अब आगे फिर का बनहू? आगे सीजीपीएससी के तैयारी करिहूँ तो कहत हूँ। डिप्टी कलेक्टर बनना हे? हाँ। चलो, बढ़िया। अउ आगे अगर धीरे धीरे पोस्ट आत जाही जानत जहाँ तो ओकर घलो तैयारी करिहूँ। तो जैसे बात करबो हमन ह, घर परिवार में कोई एको बार कोई टॉप करे हे कि नहीं करे हे? घर परिवार में दूसरे टॉप नहीं करे हैं, लेकिन मोर भैया पहली नवोदय विद्यालय में पढ़त रहिस हे। अच्छा। हाँ। जैसे पढ़त जब 10वीं कक्षा में गए हो तो ओखर पहली ले तैयारी कर दे रहो का? 9वीं के जब एग्जाम दे हो, ओखर बाद से कि 10वीं में मोला टॉप करना है तो ओखर तैयारी मैं अभी से करहूँ, गर्मी के समय से, ऐसे टाइप के पिछले साल से सोच ले रहे हो का, करत रहे हो? सोचे रहेन, लेकिन करे बर तो नहीं पात रहेन। आखिरी के एक महीना में ऐसे फेयर कॉपी, कछु कछा इम्पोर्टेंट टॉपिक्स अगर साइंस के लिखत रहेन, हालांकि उसे पूरा स्टार्ट नहीं कर देन हर सब्जेक्ट ला। थोड़े थोड़े, थोड़े थोड़े बस। अच्छा। अब कौन गांव में रहित हो? हाँ? गांव कौन से हरे? हमर गांव माधोपाली हरे। जिला महासमुंद? हाँ, जिला महासमुंद, पोस्ट अभी कुटेला हे। रिजल्ट आइस हे ते दिन और या बाद में कोई नेता, मंत्री, विधायक मन फोन उन करे कि नहीं, बधाई दे बर आए रहिस कि नहीं हो? हाँ, फोन करे रहिन ना। ओपी चौधरी सर घलो फोन करे रहिस और शिक्षा मंत्री घलो फोन करे रहिस और रूप कुमारी मैम घलो फोन करे रहिस हे। का कहत रहिस हे? कुछ देबो कहत कि नहीं हो? अभी तो कछु नहीं किहिन हे, लेकिन मिलबो तो घर आबो तो किहिन हे। हाँ। जब रिजल्ट आइस हे तो घर परिवार में का कुछ माहौल रहिस हे? पूरा घर परिवार बहुत खुश हो गए रहिस हे। पूरा परिवार मोर, सब मामा गांव घर के, मोर नाना मन सब मिले बर आए रहिन हे, रिपोर्टर्स मन घलो बहुत झन आए रहिन हे। वो दिन तो पूरा टीवी में छा गए रहो, न्यूज मन में फोटो आत रहिस हे, गोठ बात भी करत रहो, तेन ला देखत रहे हमन सब टीवी में आ रहे। एको बार टीवी में आए रहो कि नहीं? टीवी में अउ एको बार नहीं आए रहे, ये पहली बार है। टीवी में, पेपर में आना कैसे लागत हे? बहुत अच्छा लागत हे, पूरा एकदम बहुत अच्छा लागत हे। घर परिवार सब खुश हो गिन। सब ला खुश कर देस। हाँ, है नी? हाँ। चलो बढ़िया है भाई, आगे इसने बढ़िया खुश करत रहो। 12वीं बर का सोचे हो? 12वीं में घलो सोचे हों कि इसे बढ़िया से पढ़ियों तो अउ टॉप 10 में आन सकियों तो जरूर हाँ। हाँ। आहो, आहो भाई। तो हाँ। पिछला कक्षा जैसे 8वीं और 9वीं की बात करबो, तो ओमे कतेक कतेक परसेंट रहिस हे? मोर 9वीं में 97 परसेंट आए रहिस हे, 8वीं में 98 आए रहिस हे और 7वीं में 99 आए रहिस हे। अच्छा, हमन सोशल मीडिया में देखत हन, कोई कोई मन ह डालत रहिथे, कोई कोई मन डाले हे, तो एक स्कूल से सात झन टॉप करना, मतलब कई झन मन सवाल खड़ा करत हे, प्रश्न चिन्ह खड़ा करत हे कि कैसे हो सकत हे, एक स्कूल से सात सात झन कैसे टॉप कर सकत हे। तो ओखर बारे में आप मन का बोलना चाहो, कैसे टाइप के ओमन ला जवाब दोहो? नहीं, हाँ, सात झन आ गिन हे एक स्कूल ले, बहुत चौंकाने वाला बात है। लेकिन हम स्कूल में उसने पढ़ाई घलो होए हे। पूरा स्कूल में अभी हमन 9 बजे, 4 बजे तक पढ़ाई घलो करन, तो प्लस हमर टीचर्स मन बढ़िया से फोकस करें, अगर डाउट होए ले हमला फोन करे हो घलो कहें, और छुट्टी टाइम में घलो हमला छुट्टी मिले, लेकिन ऐसे रोज के रोज ऑनलाइन क्लास घलो होए, हमर टीचर मन ऑनलाइन क्लास घलो करें, अगर कछु के प्रॉब्लम होथे तो हमला बताहा घलो कहें। उसने तहाँ सब के सब अच्छे से, पूरा अच्छे से पढ़ाई होए, और plus half yearly, pre board, pre board 1, pre board 2, हमार बहुत सारा ऐसे एग्जाम और टेस्ट होइस हे, तो बहुत रिवीजन हो गइस हे, तो बहुत अच्छा मार्क्स स्कोर करन सके हमारे स्कूल के हा। अच्छा, जब आप मन हा एग्जाम हॉल में बैठे रहो, तो ओ दौरान जब लिखथो, आंसर शीट में उत्तर लिखथो, तो का का चीज के ध्यान रखथो, कैसे टाइप के लिखथो? ऐसे कट फिट ज़्यादा नहीं करन, और ऐसे फ्री फ्री लिखना, एक ठा पेज में एक ठा आंसर लिखना है, और पीटीओ आखिरी पेज के वो में घलो लिखना रहथे, साफ सुथरा लिखना रहथे, कट फिट नहीं करना चाहिए। जरूरी नहीं हो ज़्यादाच लिखना हो या फिर कमेच लिखना हो, मार्क्स के हिसाब से देखो, अगर 2 मार्क्स के है तो तीन चार लाइन लिखो, 3 मार्क्स के है तो चार पाँच लाइन, ज़्यादा मार्क्स के है तो ज़्यादा लिखो, अगर क्वेश्चन डिवाइडेड है तो ओकर हिसाब से लिखना रहथे। ऐसे ज़्यादा भी लिख दिहो ना तो टीचर्स मन मार्क्स घलो काट देथे, कम लिख दिहो तो कम काट देथे, तो मार्क्स के हिसाब से अच्छे से लिखना रहथे। अब एग्जाम सेंटर कहाँ रहिस, कौन गाँव में? हमर किसड़ी रहिस हे। अच्छा। हाँ। और जतना झन भी जैसे टॉप करे हो, सात झन, त का एक एक कक्षा में बैठे रहो? नहीं, सब एक एक कक्षा में नहीं बैठे रहेन, सबके अलग अलग कक्षा रहिस हे। एक आध दू झन सेम कक्षा रहे होही, लेकिन बाकी सबके अलग अलग कक्षा रहिस हे। अच्छा। हाँ। तो तुम्हारे स्कूल के जतना झन भी जैसे टॉप करे हो, सब लड़की हरो, तो लड़का मन ज़्यादा होशियार नहीं है कहूँ? लड़का मन होशियार हैं, लेकिन अभी थोड़े कोई कोई मन 4-5 मार्क्स के इसे चूक चूक गिन हे। अहू मन होशियार हैं। सब होशियार है, वो स्कूल के सब पढ़ैया मन ही होशियार है, कहते हैं। हाँ, हाँ। एको झन फेल होए होही कि नहीं 10वीं कक्षा में? होए होही, अभी मैं ओतके तो जानत नहीं हूँ, लेकिन होए भी हो सकते हैं फेल। कोई कोई मन बहुत गधा घलो हैं। टीचर्स मन हमर ट्राई करथे ओमन ला पढ़ाए लिखाए के, तहू ले होही घलो, अभी ओतकी कंफर्म नहीं पता मोला। अच्छा, कतेक झन रहे हो 10वीं कक्षा में? हमन 110 आसपास कछु रहे हन। अच्छा। टोटल। मम्मी पापा का काम बूता करथे? मोर मम्मी हाउस वाइफ है और मोर पापा किसान है। किसान है, त खेत खार तहूँ जात रहेस कि नहीं एक आध बार? हाँ, नहीं तो गए के। नहीं गए? हाँ। अच्छा, पूरा फोकस पढ़ाई में रहिथे ना? हाँ, हाँ। चलो, बहुत बढ़िया भाई। हाँ। आज के जमाना तो सोशल मीडिया के जमाना है, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सअप, त काला काला चलात हो? यूट्यूब अउ व्हाट्सएप पे चलात हूँ, इंस्टा विंस्टा कछु तो नहीं देखों। यूट्यूब में मान लो कछु पढ़ाई लिखाई में अगर माने डिस्टर्ब होथे या फिर पता नहीं चलत तो यूट्यूब में देखे बर बढ़िया होथे, ओमे बढ़िया टीचर्स मन घलो पढ़ाथे। अउ हमर स्कूल के टीचर्स मन घलो कथे कि कछु डाउट रही तो पूछ लिहो करके, लेकिन रथिया रथिया के कोन पूछही बागी लागथे, तो यूट्यूब ला घलो देख लो कड़ी कड़ी। जी, जी। हाँ। तो आजकल तो देखथन हमन ह, छोटे छोटे लइका मन ह इंस्टाग्राम चलाथे, फेसबुक चलाथे, अउ आप चलाओ नहीं अइसे कथो, तो ओमन ह चलाथे, का बोलना चाहो? इसने चलात रहे कि पढ़ाई उढ़ाई में ध्यान दे? इंस्टाग्राम ला अगर चलात भी हो तो ओमे घलो पढ़ाई लिखाई के आथे, तो उसे ला अगर देखी तो कछु प्रॉब्लम नहीं है, लेकिन अगर वगैरह वगैरह रील शॉर्ट इसे देखही तो ओह पे प्रॉब्लम है, तो ओमन ला नहीं देखना चाहिए। पढ़ाई वाला चीज देखना चाहिए, अच्छा चीज ला देखना चाहिए। हाँ, हाँ। जी, तो पढ़ाई लिखाई के अलावा संध्या ला का पसंद है भाई? हमला ड्राइंग पसंद है, क्राफ्टिंग पसंद है, कुकिंग पसंद है, गार्डनिंग पसंद है। अच्छा। हाँ। और गाना गाना घलोक पसंद है करके सुने रहे हूँ। नहीं, नहीं, गाना नहीं पसंद है। अच्छा, हाँ, चलो, बहुत बढ़िया भाई। और जैसे अभी कोई कोई मन हा असफल हो गए होही, चाहे वो 10वीं कक्षा हो, 12वीं हो, 9वीं, कोई भी कक्षा में, तो ओ मन ला का कहना चाहू, एक टॉपर के का संदेश होही? तो ओमन ला मैं यही कहना चाहूँ कि अपन ऊपर विश्वास रखो और आराम से पढ़ाई करो, एकदम पूरा स्ट्रेस लेके पढ़ाई नहीं करना चाहिए और धीरे धीरे पढ़ाई करो, हो जाही तहू मन ले, तहू मन एको ना एको दिन बढ़िया टॉप करहू। टॉप करिहो। हाँ। जी, चलो, बहुत बढ़िया है भाई। अउ आखिरी में कुछ बोलना चाहू, कुछ छूटत होही? हाँ, गांव के मन भी बहुत खुश हैं, पूरा परिवार वाला, गांव के, स्कूल के सब बहुत खुश हैं। सबले ज्यादा तो तहीं खुश हस। हाँ, हाँ। बढ़िया, इसने खुश रहो भाई। हाँ। और घर परिवार में कौन कौन रहिथव? हमन पाँच झन हन, मोर दादा, मोर पापा, मोर मम्मी, मैं अउ मोर भैया। तो भाई बहनी में एक भाई एक बहन हो? हाँ। अच्छा, और तुम्हार गांव हा उड़ीसा बॉर्डर के पास में है, ज्यादा दूर नहीं है? हाँ, नहीं है ज्यादा दूर। है नहीं? हाँ। तो घर में छत्तीसगढ़ी भाषा में बातचीत करथव कि उड़िया कि हिंदी, का चलथे? हमन छत्तीसगढ़ी ही गोठियाथन। हाँ। ए डहान के छत्तीसगढ़ी थोड़ा अलग लगत होही संगवारी हो आप मन ला, लेकिन संध्या नायक बहनी जो है छत्तीसगढ़िया हरे। हाँ। और छत्तीसगढ़ी भाषा बोलना चाहिए नहीं संगवारी मन ला? हाँ, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। हाँ, चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, और बहुत बहुत शुभकामनाएं भैया, आप मन के उज्जवल भविष्य के हमन कामना करथन। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। तो एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हव संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। आप मन देखत रहो हमार मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।